अमित भैया गाना बजाना गावले को कला ना हो ना लोग के भगावले को कले है ये हो ये तो मेन कला आई कला हर एक प्रयास में ना होला ना ना जी जितना मौगा बड़े सो जानता नहीं काहे भगा देले सो कि लोगवा कम हो जाए हैं मरवावे में सुविधा रही बढ़िया जाना बेटी के लाज नहीं खे नजर में लाज नहीं खे शर्म नहीं खे शर्म नाम के कोनो चीज नहीं खे माट साहब रविंद्र भैया कहता रे जे इनकर भोजपुरी के देन है जे व्यास बन गइल हां हम सही मानी भोजपुरी के हई जत व्यास ई भोजपुरी जगत के देन है ई जनता के देन है जे हम व्यास बने लेकिन ते आदमी के यदि होखबे तो तोरा नजर में लाज चाहे तोरा भोजपुरी के देन ना हमार देन है जते व्यास भइल बड़े ले जले एगो समय रहे जे केहू चिन्हत ना रहे कलकत्ता में ब्यूटी पार्लर में गाड़ी मरवाओ आई लागल अपना का बढ़ बढ़ के बोले लागेला बने फिर जाई ब्यूटी पार्लर और कहो प्रसंग हम गौले रहनी है दुर्गा जी के कथा तरह का व्यास मंत्री को कि जहां से प्रसंग के छोड़ देले रहनी है ओकरा आगे गई तो दुगोला के माने ई भइल दुगोला के माने ई हो कि जहां से एक व्यास प्रसंग गा के छोड़ दे ओइजा से दूसर का व्यास के गावे के चाहिए चाहिए तो ही है आई बनी जा हमने के दुर्गा जी के पूजा में हम दुर्गा उत्पत्ति गौने हैं इनकर कहानी सुनने हैं ब्रह्मा महेश जी गईले आदि शक्ति के लेके गईले इनकर गाड़ी मार के आइले अब देखी इनकर कथा सुने कथा सुना हलवा इनकर कथा सुने अल्लाहदारी सैया मिलल उठ पाटांगे दाल भात पर चूमा मांगे केने गोली नचनिया था दाल भात पर चूमा दे दी है और नाश्ता में है अपन सामानवा दे दी है जौना व्यास के लाज नहीं खेला अरे प्रसंग के माने का होला दुर्गा जी दुर्गम राक्षस के वध कइली ए जे प्रसंग खत्म हो गइल अभी औरी बाव में बुझे वाला खातिर नो तो बूझे वाला खातिर कहत रहे जे हम तो व्यास लोग के बनहाई देखल बने ते बनहाई देखल बड़ा हमरा आंखिए के समानवा हम तोर पिटाई देखल बने का जाने कहवा तो सुनील राय जी मकेर के हमरा गुरुदेव कमलबास कुंवर के बांध देले रहले आपन बतिया भूला जाता रहा इहे कोई लवर में हमारे संग प्रोग्राम रहे एगो फौजी मैन के द्वार पर प्रोग्राम रहे आई प्रोग्राम बन को के हाफे पैंट पर चली गई एकरा के कालर ध के जब दू तबड़ा दिहलस तो कलश की आई एम फौजी मैन यहाँ जो काम होता है नियम से होता है निकर पहनता है निकर पहनता है निकर तुमको लाज नहीं है तो दूध थप खाओ कमलबास के बनहाई देखल बड़े अरे अपन भुला जाता है कमलबास के हवे एकरा मालूम तारा नियन कतने लोग आइले गोइले कमलबास के सोच का जुआ लाज अरे सरवती लाज ना कोई जौना व्यास के हमरा सोझा नजर मिलावे में ओकरा लाज नहीं खेला को वो व्यास हो हां तक कि तुलसीदास पर तारा विश्वास नहीं है रामभद्राचार्य हां गीता प्रेस देखिए अभी गरियावत नीचे से पहुंचो दवाई गाड़ी देता अभी देखी ये हमरा महतारी के गाड़ी देता है बताइए अभी नीचे से बल्कि एको हाली ना कोनी है व्यास का मतलब का होला ऐसी बानी बोलिए मन का आपा खोए औरन को शीतल करे आप हो शीतल हो हम रेल देव जे तोर बीपी कवर जे अभी जल ले तोर बीमारी कवर जे अभी अभी हमर से हमरा नचनिया के जूली
होय देखो ये हमरा जुली के कह तरह से जे ही जड़ा अब बताई रुका हो हम तो नहीं जानत कि ही जड़ा हो अब इनके से ई कैसे जानता रे बात ई बाजे हो पहले बंगाले नु रहत अच्छा आई हो हई बंगाले के तो बुझाता जे उनका तो तारा चाचा का लड़का होई आना त फुआ का लड़का होई तो मामा के लिए। बाप रे बाप हम तो ये ब्याज जी के कुछ कहबे ना कइनी ना ये ब्याज जी के हम चिन्हतानी ना ये ब्याज जी के हम जानतानी हम लइकन संगे मजाक कइनी के बबुआ तार फूफा ह ई उठी सुटी कहत रे हरियर काका में हमर माई नाचत रहली कदू हमर माई रोंडी रहली त हमर मिनकर माई त सोती रहली सोना गची में अगरबत्ती खसवावत जुली बनी है ना औरी का बा कादू हमर चाचा बैंड चलावेली फेफना में हाँ साटा करे के बा बहुत नचनिया टाप के रखले बड़े होई बैंड में छोटुआ के माई नाचली अरे छी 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 आई तोहरे में जन बेंजू बजावता ओकर माई नाचली एही से जानत रे कि बैंड चलावेली हमर चाचा किलट वाला बाप रे बाप A to Z ब्यास हम कोई मोबे काली माई जोन ब्यास कबर तरे उ जुलिया के हिजड़ा रंडी तोहने सब तोहने ने अनब्यास ले जूली के झटिया ना खबर लगा तारा सब बन म्यूजिक